मुख्यमंत्री विष्णुदेव साय रायपुर म आयोजित शक्ति वंदन कार्यक्रम म होइन शामिल अउ कहिन कि भारतीय जनता पार्टी के सरकार ह नारी शक्ति के सम्मान करे बर हमेशा ले आगू रहिथे। स्वच्छता दीदी मन के घलो सहायता राशि के दीन हावे चेक। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी डहार ले आयोजित देशव्यापी शक्ति वंदन अभियान के कार्यक्रम म शामिल होइन। ए कार्यक्रम के तहत देश के अलग-अलग राज्य के कतकोन शहर म मातृ शक्ति के वंदना करे बर शक्ति वंदन कार्यक्रम के आयोजन करे गिस हे। एमा स्थानीय अउ क्षेत्रीय सांसद, विधायक मन घलो शामिल होइन। कार्यक्रम के दौरान पत्रकार मन से चर्चा करत मुख्यमंत्री ह कहिन कि भाजपा ह हमेशा से नारी मन के सम्मान करे के संकल्प लेके काम करत हे। लोकसभा, राज्यसभा में 33 प्रतिशत आरक्षण भी भाजपा सरकार ही लाए हे। उहें, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह लखपति दीदी योजना के तहत हर महिला सदस्य ला लखपति बनाए के संकल्प लेके काम करत हे। महतारी वंदन योजना के बारे में मुख्यमंत्री ह कहिन कि अवइया 7 तारीख के प्रदेश के 70 लाख महिला मन के खाता में एक संग 3 महीना के राशि जमा कराए जाही। उहें, कांग्रेस के प्रत्याशी के सवाल के ऊपर मुख्यमंत्री के कहना रहिस हे कि भाजपा अपन लक्ष्य में ध्यान देके काम करत हे, काबर कि भाजपा ला ए दरी लोकसभा चुनाव में प्रदेश के 11 में से 11 सीट में जीत हासिल करना हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।